बोल श्री वृंदावन बिहारी लाल की जय। पहिली म सुमिरौं सरस्वती मैया ज्ञाने के देवैया। पहिली म सुमिरौं सरस्वती मैया ज्ञाने के देवैया। दूसर में सुमिरौं शंकर भोला। दूसर में सुमिरौं शंकर भोला। मोर पारे के लगैया राम जी, मोर पारे के लगैया राम जी। प्रथम गुरु को गाइए जी, जिन गुरु रच जहाना। प्रथम गुरु को गाइए गा, जिन गुरु रच जहाना। पानी से पैदा लिए। पानी से पैदा लिए। राम अलखा पुरुष निरबाना राम जी, राम अलखा पुरुष निरबाना राम जी, राम अलखा पुरुष निरबाना राम जी। श्री गुरु चरण मनाई के गा व्यास देवा धरि ध्याना। श्री गुरु चरण मनाई के गा व्यास देवा धरि ध्याना। अश्वमेध पर्व भाषा रचे। अश्वमेध पर्व भाषा रचे। राम सबल सिंह चौहाना राम जी, राम सबल सिंह चौहाना राम जी, राम सबल सिंह चौहाना राम जी, राम सबल सिंह चौहाना राम जी। सुखदेव मुनि बोले, राजा परीक्षित, तोर वंश के कथा ए बेटा, ते ध्यान लगा के सुन ले। सुना जी। 18 दिन के कुरुक्षेत्र मैदान के लड़ाई जीते के बाद भी हाँ। धर्मराज के दुख दूर नहीं होइस। हाँ। आज लड़ाई में मोरे मामा, मोरे पिता, आज मोरे भाई बंधु के नाश होइस। हो। सबला सुरता कर करके धर्मराज हाँ। राजगद्दी में बैठे नहीं। अच्छा। केवल नेत्र से आंसू बहावत रहे। हाँ। धर्मराज के रोना देख करके हाँ। अब व्यासे भगवान गा प्रगट हो गए भैया। व्यासे भगवान प्रगट हो गए भाई। व्यासे नारायण प्रगट हो गए भैया जी। व्यासे नारायण प्रगट होए भाई। बेटा धर्मराज, हो। तै मत रो बेटा, बल्कि राज्य कार्य कर। पिताजी, हव जी। सारी सेना संपत्ति नाश हो गे। हव। ये राज व्यर्थ हे पिताजी। हाँ, सब बेकार हे गा। बेटा। हाँ। अगर तैं राज्य नहीं करच, हाँ। तो मन शांति के लिए एक यज्ञ कर बेटा। सही बात हे गा। अश्वमेध यज्ञ। हाँ। व्यास महाराज हाँ। बताथे बेटा, कच्चा सोना लाए बर पड़ही, हाँ। श्यामकर्ण घोड़ा लाए बर पड़ही। अच्छा जी। जतका भी यज्ञ में सामग्री लगथे, सबला बताए के बाद धर्मराज हाँ। अश्वमेध यज्ञ करे के तैयारी करिस। हाँ। हिमालय से सोना खोद के लाइस। अच्छा। श्यामकर्ण नाम के घोड़ा ला के मस्तक में घोड़ा के लिखिस। धर्मराज युधिष्ठिर हाँ। अश्वमेध यज्ञ कर रहे हैं। हाँ। यज्ञ के घोड़ा समझकर अच्छा। जो भी वीर इसे प्रणाम करेगा, वो पांडव के मित्र होगा। हाँ, उसका हितैषी है जी। एक पल के लिए घोड़ा को रोकेगा। हाँ। अर्जुन से घोर युद्ध करना पड़ेगा। वाह, पांडव का दुश्मन है कहो ना जी। घोड़ा के रक्षाकारी महावीर अर्जुन कृष्ण। हाँ। अउ घोड़ा ला छोड़ दिए गिस। अच्छा जी। घोड़ा पंचा जा पुरे बगा चलना लागे भैया, आगे बढ़ चले जाए हो। त्रियगा देसे भैया चलना लागे भैया, मारू का घोड़ा चले जाए हो। देसा विदेसे भैया घोड़ा गा घुमा लागे, अर्जुना बीरा मोरा विजय गा करे भैया, देसे देसे के राजा आज हो। अर्जुना बीरे हा गा विजय करे भैया, देसे देसे के राजा आज हो। बड़े बड़े देश विदेश के राजा ला विजय करते करते आज हाँ। अर्जुन ला घमंड होगे जी। हाँ। हमर जैसे अश्वमेध यज्ञ आज तक कोई नहीं करे हे। हाँ, हाँ। सारी पृथ्वी ला मैं विजय अकेले करत हूँ। अच्छा। ओकर शरीर में घमंड पैदा होगे। वाह। भगवान कृष्ण रथ में बैठे बैठे मुस्कुराते हुए हाँ। बोलथे, अर्जुन, हाँ। संसार मा एक ले सेक बीर हवय भैया, संसार में घमंड करे लायक नहीं हे। नहीं हे जी। अर्जुन ला कृष्ण समझाते समझाते, हाँ। भैया, हाँ। अगर रत्नापुरी देश जावत हवय भाई। अगर रत्नापुरी घोड़ा जावत हवय भाई। मोर पांडव के ये दे घोड़ा गा, हे राजा जी, ये मोर श्याम कर्ण घोड़ा आवे गा, हे राजा जी। श्याम कर्ण घोड़ा रत्नापुरी नाम के देश में गिस। हाँ। आहा, गांव के बाहर में ताम्रध्वज, हाँ। कई सेना के साथ, अच्छा। अपन सखा के साथ में रहे। रहे जी। एक झन सखा दौड़त आके, हाँ। ताम्रध्वज बोले, महाराज, महाराज, वो दे देखो ढाल ला, अब पांडव के घोड़ा आवत हवे भैया, पांडव के घोड़ा आवत हवे भाई। जौने समय के मोरा बेरा आवे राजा जी, पांडव के घोड़ा आवत हवे भाई। पांडव के घोड़ा, हाँ। अश्वमेध यज्ञ के घोड़ा के रक्षाकारी कृष्ण अर्जुन हे महाराज। हाँ। ताम्रध्वज बोले, पकड़ लो घोड़ा। आज देखे बर मिलही, हाँ। जे 18 दिन के कुरुक्षेत्र मैदान में अर्जुन अकेले छल करके वीर मन ला मारे हे। मारे हे। आज वो कृष्ण अर्जुन के दर्शन होही। हाँ, देखे बर पाहू जी। घोड़ा ला पकड़ के एक वृक्ष में बांध दीस। हाँ। ओतके बेर कोलाहल करते हुए अर्जुन के 10,000 सैनिक अच्छा। रत्नपुरी देश में पहुंचथे। हाँ जी। अर्जुन हा कृष्ण ला पूछे, कस कृष्ण मुरारी, हो। श्याम कर्ण घोड़ा हाँ। नहीं दिखत हवय। हाँ। भगवान बोले, अर्जुन, ये रत्नापुरी देश राजा मोरध्वज सत्यवादी के देश हे। हाँ। जेकर से वीरता, हाँ। जेकर से सत्यता में संसार में कोई मुकाबला नहीं कर सके अर्जुन। नहीं गा। असने गोठियावत रहे। हव जी, हव जी। तब गांडीवधारी अर्जुन ह देख पाइस घोड़ा वृक्ष में बंधे रहे। वाह। ताम्रध्वज दल समेत खड़े रहे। हाँ। अर्जुन बोले, अरे बालक, अउ छोड़ देबे घोड़ा, तैं छोड़ देबे भैया जी। लड़े के लाइक तैं नहीं हस भाई। कइसे गा बीरे बोला ना लागे भैया जी। कइसे गा बीरे बोला ना लागे भाई। ताम्रध्वज बोले, अर्जुन। हाँ। तोर हिम्मत हे तो घोड़ा छोड़ा ले। हाँ। कर्णवीर ला धोखा से मारने वाले, भीष्म पिता को धोखा से मारने वाले अर्जुन, तैयार हो जा लड़ाई के लिए। हाँ। कृष्ण कथे, अर्जुन, ताम्रध्वज से सहज में लड़ाई नहीं होय। हाँ। अउ गिद्ध समान भैया आया दल ला। अच्छा जी। साजे हे। हो। ताम्रध्वज सेना लेके अर्जुन के दल में टूट परी। हाँ। 10 बान। अच्छा। आज राजा नीलध्वज ला मारे, 10 बान हंसध्वज ला मारे। हाँ। बभ्रुवाहन बिंदुवाहन ला मारे। मारे हवय जी। अर्जुन के जतका दल रहे सब ला ए बालक हर। हाँ। अपन शक्ति लगा करके। अच्छा। रणे म मूर्छा गिरा देवय अर्जुन देखय दीदी, जेला गांडीवधारी देखत हे। हे राम दे हरि। भगवान ल वो मोर बोलथे ना, रथ हाँको मोहन, आज बैरी के नाश मैं करौं जी। आज करौं गा भाई जी। आज बैरी के नाश ला करौं गा, आज करौं गा भाई जी। अर्जुन, भगवान कृष्ण अर्जुन के कहे म रथ ला हाँकते ताम्रध्वज के पास ले गए। हाँ। भगवान कथे, अर्जुन, हाँ। संभल के लड़ाई करबे अर्जुन। हाँ। 10 बान निकाले ताम्रध्वज। अच्छा। पांच बान श्री कृष्ण, हाँ। पांच बान अर्जुन, वाह। पांच बान हनुमान ला मारे हे। हाँ। ए बान ला काटे बर। हाँ। गांडीवधारी अर्जुन ह। अच्छा। पानी बान तब दिए चलाए, कइसे गा बीर लड़न लागे। अग्नि बान ल काटि गिराए, पानी बान चलावे भैया। पानी बान ल काटे बर गा, हवा बान दिए चलाए, सर्प बान म काटन लागे। घोर लड़ाई होवय आज, दोनों दल मन लड़न लागे। तब मारो मारो बोलन लागे ना। सावन के बरसा जैसे लगातार ताम्रध्वज बान चलाए हे। हाँ। कृष्ण अर्जुन ला हाँ जी। रण क्षेत्र में अपन भुजा के बल में मूर्छा कर दीस। हाँ। अउ श्याम कर्ण घोड़ा ला लेकर के हाँ जी, हाँ जी। जहाँ राजा मोरध्वज राज्य करत रहे। अच्छा। ताम्रध्वज घोड़ा लेकर के। हाँ। अउ राजे म कइसे जावत हावे भैया। राजे म कइसे जावत हावे भाई। मोरध्वज गा देखत हावे भैया। मोरध्वज गा देखन लागे भाई। भैया राजा मोरध्वज बोले, पुत्र। हाँ। आ, तैं पांडव के घोड़ा ले आए बेटा। हाँ। सैनिक मन बोले, हाँ। महाराज, तोर पुत्र हा पांडव दल में। हव जी, हव जी। अर्जुन। हाँ। माधव कृष्ण ला जीत के घोड़ा ला विजय करके लाए हे। हाँ। राजा मोरध्वज कथे, बेटा, हरि भगवान ला छोड़ के घोड़ा ले आए तैं हर। अच्छा। ये तोर गुरु तोला का शिक्षा दे हे बेटा? हाँ। ये डहर राजा मोरध्वज हा पुत्र ला बोलत रहे। हाँ जी। वीर अर्जुन के हाँ। थोड़ा देर म जी मूर्छा हा जागिस हे। अच्छा। कृष्णा मुरारी ल कथे, हे बंशीधर। हाँ। श्यामे गा करना घोड़ा नहीं तो दिखथे भैया, कहाँ गा चले गए आज हो। हे कन्हैया, घोड़ा ला कोन ले गे? हाँ, नहीं दिखथे वो आगू म गा। बंसी बजइया दीदी, बोला ना लागेगा भैया, सुन ले अर्जुन मोरे आज हो। सत्यगावादी राजा मोरध्वज के बेटा ताम्रध्वज हवय आज हो। लेकर के घोड़ा अर्जुन अपना देसे बर गा ले गए कैसे भैया, बोला ना लागेगा राजा, जौने पार मोर बात हो। बंसी बाजइया ये गा, बोला ना लागे राजा, अर्जुना बलि मोर आज हो। अर्जुन। हाँ। रत्नापुरी देश मा विजय पाना मुश्किल हे अर्जुन। मुश्किल हे, वाह जी, कैसे ना? धन्य सत्यवादी राजा मोरध्वज। हाँ। अर्जुन, चल, आज कितना परम भक्त हे राजा मोरध्वज। हाँ। एकर सत्य मैं आज तोला देखावत हंव अर्जुन। अच्छा। तैं हर हाँ। बालक साधु बन जा। हाँ जी। मैं एक बुढ़वा साधु बन जात हंव। हाँ। कृष्ण अर्जुन दुनों साधु बन गए। या। अउ यमराज ला जी शेर बना लीन। हाँ जी, हाँ जी। राजा मोरध्वज के सत्य देखे बर। हाँ। रतनपुर तरफ बर। अच्छा। अउ कृष्ण मुरारी गाया वाला हावय भैया। बंसी बाजइया आवन लागय भाई। जौने समय के मोर बेरा आवय भैया जी। सत्या देखे बर आवन लागे भाई। शेर ला धरे हे अउ राजा के हाँ। गांव में जब प्रवेश करिस, हाँ। गांव के नर नारी मन कथे, "दीदी, दीदी।" अच्छा। अही दे साधु मन बघवा ल धरे धरे कहाँ जावत हो? हाँ, ये मन कैसे आदमी हो? कृष्ण मुरारी पूछे, "कस दीदी?" हाँ। राजा मोरध्वज के राज भवन कहाँ हे? हाँ, कति बर हे हो? वाय देखा, बड़का घर दिखत हे। हाँ जी। तौने डहर जावा। हाँ। कृष्ण अउ अर्जुन जाके राजा के हाँ। अगा कैसे दुआरे मा खड़े गा। कहाँ भैया भाई? जय हो राजा मोरध्वज की। जय हो, जय हो, जय हो राजा, जय हो। अगा जाके दरवाजा मा खड़े गा। कहाँ भैया भाई? मोरा द्वारे पाले ह बोलेगा, ये गा भाई। मोरा द्वारे पाले ह बोलेगा, ये गा भाई। मोरा जौन समय कर बेरेगा, ये गा भाई। द्वारपाल हाथ जोड़ के बोले, हाँ। महाराज, आप कहाँ ले आत हव? हाँ। द्वारपाल, जाके राजा मोरध्वज ला बोल दे कि दू झन साधु तोर दर्शन के लिए आए हे। हाँ जी, हाँ जी। जो आज्ञा महाराज। हाँ। द्वारपाल दौड़त दौड़त गे हे। हाँ। राजा मोरध्वज करा। अच्छा। महाराज, महाराज मोरध्वज, दू झन साधु आए हे महाराज, ओमन तोर से मिलना चाहत हवय। हाँ जी। महाराज, दोनों साधु के पास हाँ। एक शेर भी है महाराज। अच्छा। राजा इतना बात सुनते ही, अई राजा सिंहासन ले उठथे मोरध्वज दीदी, दौड़त द्वारे म आवत हे। ये राम जय हरि। धन्य हे मोर मोर भाग ला। धन्य हे, जय हे, धन्य हे। हाथ जोड़ी बिनती करत हे, सुनि ले महाराज, आके आसन म बिराज हो। राम जय हरि। दुनो साधु के वो कइसे पइया दीदी लागत हे। राम जय हरि। दुनो साधु के ना कइसे पइया एला लागे गा, राम जय हरि। जय हो राजा मोरध्वज, जय हो, जय हो। महाराज, हाँ। आओ, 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 आसन में बैठो। राज सिंहासन में दुनो साधु ला बइठारे। अच्छा। एक झन दूत करा जी जल मंगवा के। हाँ जी, हाँ जी। आ दुनो साधु के चरण ला धोए। हाँ। महाराज, आपके आना कइसे होइस हे? हाँ। ये गरीब ऊपर में आप कृपा कइसे करे हो महाराज? हाथ जोड़ के राजा पूछथे। हाँ जी। आज लीलाधारी भगवान हे जी। हाँ। असने भक्त कर छल करथे। हाँ। जिहाँ लीला करत गिरधारी, जिहाँ लीला करत गिरधारी, साधु बन के मोहन दाने लेवत बनवारी, साधु बन के मोहन दाने लेवत बनवारी। जिहाँ लीला करत गिरधारी, जिहाँ लीला करत गिरधारी, साधु बन के मोहन दाने लेवत बनवारी, साधु बन के मोहन दाने लेवत गिरधारी। आज भगवान हाँ। साधु के रूप बनाए भगत के खातिर। हाँ। भगवान कथे, राजन, ये मोर बेटा ए। हाँ। एकर शादी करके आज मैं लौटत रहेंव महाराज, बीच जंगल मा ये शेर हा घेर लिस। अच्छा। मोर एके ठन बेटा ए। हाँ। एला खाना चाहत रिहिसे। हाँ। मैं लाखों रोएंव गाएंव। हाँ, लेकिन का? छोड़ दे मोर पुत्र ला। लेकिन शेर मोर एक भी बात नहीं मानिस, मोर पुत्र ला खाना चाहत रिहिस। हाँ। हे राजन, अभी मोर बेटा के शादी होइस हे, मोर बहू विधवा हो जही। हाँ। कई उपाय करेंव। हाँ। आखिर में एक शर्त में मानिस हे महाराज। अच्छा, का शर्त हे गा? वो चीज तोर करा हे महाराज। हाँ जी। अगर मोर पुत्र के प्राण ला बचाना चाहत हस तो जो मैं मांगना चाहत हूँ, ओला देना पड़ही महाराज। हाँ। राजा मोरध्वज बोले, साधु महाराज, हाँ। आज तक मोरध्वज के द्वार से कोई निराशा नहीं गे हे। हाँ, हाँ, खाली नहीं लौटे हे गा। मांगी लेबे भैया गा, तैं मांगी लेबे भैया। हाथ जोड़े गा, बोलना लागे भाई। मांग ले राजन। हाँ, मांग ले जी, का चीज मांगना हे? महाराज। चरण महाराज गा गिरे गा हावे भैया। चरण महाराज गा गिरे गा हावे भाई। मांगी लेबे राजा गा, तैं मांगी लेबे भैया। मांगी लेबे साधु गा, तैं मांगी लेबे भाई। कइसे राजा ए गा बोलना लागे भैया मोर। मांगी लेबे साधु गा, तैं मांगी लेबे भाई। मांगव महाराज, हाँ। मांगव महाराज, तीन वचन ले हरा के मोरध्वज ला का कथे? हाँ। राजन। हाँ जी। तोर बेटा ताम्रध्वज हवय महाराज। हाँ। तेला बुला ले अउ दुनों परानी आरी म चिराव। अच्छा। अउ माई अंग ला ए शेर ला खवा दे महाराज। हाँ। अगर मोर पुत्र के प्राण बचाना चाहत हस। हाँ। बस अतके मांगत हंव। हव जी, हव जी। हाँ, लेकिन पुत्र ला आरी में चिरत समय तोरो आँखी ले आंसू नहीं बहना चाहिए। हाँ, हाँ। ना रानी के आँखी ले आँखी ले आंसू बहाना नहीं चाहिए। हाँ जी। राजा बोले, महाराज। हाँ। ठीक हे, मैं रानी ल बुला लेथंव। हाँ। एक झन दूत ला कथे। अच्छा। तैं राजमहल में चले जा जी, रानी कुमुदनी ला बला ले। बला ले जी। दौड़त एक दूत ह जाथे अउ रानी ला कथे, रानी। हाँ। तोला राजा राजसभा में बुलावत हे। रानी कथे, "अई, काबर मोला बुलावत हे? आज तक तो महाराज हर मोला राजसभा में कभू नहीं बुलाए रहिस।" नहीं बुलाए रहिस हे, वाह। वो दूत के कहना मान के, अई राजा महल ला छोड़ी के मोरा रानी दीदी सखी सहेली ला लेके राजा के पासे म आवत हे, मोरा ध्वज के वो चरण म कइसे मोर गिरत हे। जय हे, वाह। मोला काबर धनी ये बलाए हवो, मोर चरण म जाके गिरत हे वो। मोला का ये कारण बलाए वो, ये बलाए हो भाई ये दीदी। मोर रानी ह कइसे ये बोले वो, ये बोले वो भाई ये दीदी। मोर रानी ह कइसे ये बोले वो, ये बोले वो भाई ये दीदी। काय प्राणनाथ? हाँ। रानी, आज तक रत्नपुरी देश में कोई भी नारी हाँ। पति के बात के समर्थन करत आए हे। हाँ। सदैव पति के बात के पालन करे हे। हाँ। आज वो उम्मीद लेके महूं जबान में हार गे हंव नारी। हाँ जी, हाँ जी। मोर के हुए वचन के पालन करबे। हाँ। रानी बोले, जोड़ी, ये शरीर आत्मा तोरे। हाँ। का बात हे बता ना। रानी, हमर एक झन बेटा ताम्रध्वज हे, तेला हाँ। आरी म चीर के भूखा शेर ला खवाना पड़ही रानी। अच्छा। ये दुनों साधु ला मैं वचन दे डरे हंव। हाँ। रानी बोले, महाराज, आप बोल डरे हव। हाँ। तो मैं का इनकार कर सकूं महाराज? हाँ जी। जरूर साधु के वचन पूरा किए जाही। हाँ। तब राजा हा एक दूत ला बला के कथे, अरे दूत, अच्छा। जाओ, जाके मोर बेटा हाँ। ताम्रध्वज ला बुला के ले आ। हाँ, जावत हों गा। तब वो दूत हा हाँ जी। अउ दौड़त कइसे जावत हवे भैया जी। दौड़त कइसे जावत हवे भाई। कइसे गा बिरिया जवान लगे भैया जी। कइसे नौकर गा जवान लगे भाई। ताम्रध्वज, ताम्रध्वज। हाँ। तोला तोर पिताजी बुलावत हे भैया। हाँ भैया। राजमहल में चल। हाँ। ताम्रध्वज बोले, पिताजी बुलावत हे? हाँ। हाँ। बालक। अच्छा। वो दूत के बात ला सुन के दौड़त दौड़त राजमहल में हाँ। छोड़ के आज राजभवन में आए हे। हाँ। पिता माँ के चरण में गिरे हे। अच्छा। पिताजी, हाँ। काबर बुलाए हस मोला? हाँ, का बात हे गा? बेटा ताम्रध्वज। हाँ जी। आज तक बेटा, हाँ। ये राज्य में माता पिता का आदेश पालन करते करते पुत्र हाँ। आहे बेटा, सदैव पूर्वज माता पिता के आदेश के पालन करे हे। हाँ। आज मोला उम्मीद हे बेटा, तहूँ मोर जबान के पालन करबे रे। हाँ। ताम्रध्वज, हाँ। एकरे कारण मैं तोला बुलाए हंव बेटा। का बात हे पिताजी? हाँ। बेटा, तोला दू फांती आरी में चिरे जाही। तोर माई अंगला ये शेर खड़े हे बेटा। हाँ। ये भूखा शेर ला खिलाए जाही बेटा, ब्राह्मण के उपकार करे बर। हाँ। पिताजी, एकर ले तैं मोर से आदेश लेवत हस। मोर अहोभाग्य, जो ये शरीर हर पराया कार्य के लिए लगत हे, हाँ। परहित के लिए लगत हे। हाँ। धन्य हे बेटा ताम्रध्वज ला। आय न भाई? हाँ। गैया के चरैया मोर बंसी के बजैया के भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। नइ होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। नइ होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। नइ होय दीदी ओ, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना।